ऑफिस में काम पड़े हे भारी, ओला जल्दी जाके निपटा, नहीं त साला मोर बॉस दिही दाई बहिनी के गारी। ये साले गोड़ पीरा जान लिही एको दिन मोर। ये साले डौकी ल कथों बड़ चल रे, चल रे। अब बोला लगा रे कहिके, ये साले डौकी मानबेच नहीं करे। 10 रुपया किलो आलू, 20 रुपया पताल। नून मिर्चा डार के रांधिहा, मिठास के मारे घर में मच जाही बवाल। लेवो दीदी, लेवो बड़का दाई, सस्ता लगा दिहा। कहिबे त तुंहर घर में घलो अमरा दिहा। आवा, आवा, सस्ता होगे, सस्ता। साला ले सुबह ले बइठे हंव, ना आधा कांदा बेचे हंव, ना लंबा लंबा भांटा। अउ आज बेच के मोर डौकी ल 200 रुपया नी दहूं त मारही चांटा। अउ कही, भड़वा सुबह कहाँ ले लानबे खाए बर आटा? ए दीदी, ए भैया, आवा गा, आवा गा, आवा। धनिया, मिर्चा, पताल, पताल, पताल। ये, आ, आ, आ। लाल, लाल, लाल। आ, आ। कइसे सगा तोर पताल के किलो? पताल के किलो 20 तो हे। देखे म लागत हे तोर पताल ह बड़ा गोलहा। दे रे व्यापारी बाबू थोड़ा पताल सस्ता। अउ आज बेच के नहीं जाबे तोर सब्जी ला, तो तोर डौकी मोहल्ला में खदेड़ही बड़ा अच्छा। थोड़ा कम लगा दे। तोर बर 18 लगा दे। 15 लगा ना। 15 में महूं ल घाटा पर जाही। दे, दे, चल, 2 किलो दे। हाँ। पैसा तो नहीं धरे, कल ले लेबे, वही थी, जा, जा। ले न भाई के उधार झिन कर यार। ना दे देबे, कल दे दहा यार, काट। ले। ले, ले लेबे। हाँ, ले, अब ले लेबे। साला ले एक झिलई दारी सु उधार। साला मन रापा ल चोरा के ले जाथे खेत ल। ए, मितान, देवा हो मितान, एको किलो भांटा। हाँ, हाँ। अउ का कहिया हो मितान, हमर खेत ह पड़े सुक्खा। अउ हमर डौकी ल खाना हे लंबा लंबा भांटा के भरता। यही तो दुख परे हो मितान। देवा। हाँ, 1 किलो। आ ले। लेवा पैसा ला, बना ले भाई, नाराज झन हो मितान। का देखत हस रे भड़वा? कछु नहीं जी, तुमरो जब्बड़ हावे जी। अरे रोगहा, का का? तुहर दिल ला कहत हंव जी, अड़का हावे। मतलब अड़का हे कहत हंव, तुहर दिल ला कहत हंव। हो तो हमार बड़े से रखते जी। हमार फैक्ट्री में बड़े हे। तुहर फैक्ट्री में एको दिन बूता करन दहा। ए, बड़ा तो। बड़ा लच्चा बा। हाँ। का बतावा भाई, सुबह बिना पताल चटनी में खा के बासी ला जहाँ खात रहे ऑफिस, टोकरी ला देखता तो पतालेच नहीं रही। अरे भाई, अरे भाई, मुंह काने रे भाई, का करे? चल दुकान लगे, दुकान में जाके 1 रुपया के लॉलीपॉप बिसाए, तब तू के सास मसास गई। चल ऑफिस गए, मैं तो करे भैया। अरे भाई, मोर दुख ला मैं का कहे रे भाई तोला। मैं ह मोर पड़ोसन के भौजी जगह मांग पारे, थोकन देथा का जी कहिके। ओ साले भोसड़िया भौजी, मोर डौकी जाके कह दिस, मोर डौकी अतना मारिस मोला। काय मांग पारे त ते मारिस रे? अरे थोकन देथा का जी, चूना माखुर बका डारे त तीज बता डारे मार मार। ए साले डौकी भोसड़ी नसने डरते हम मारते भाई, कोला कोला पिराते रे भाई। संगवारी हो, ये सारा मन असनेच हे, ये सारा मन पीथे, तब बौराथे, अउ अपन अपन दिल के बात ला बताथे। लेकिन संगवारी हो, दोस्ती म ना व्यापारी लागे, ना वर्कर, ना किसान, सब एक समान रथे संगवारी हो। त संगवारी हो, दोस्ती म कभू गद्दारी झिन करिहा, अमीर गरीब झिन देखिहा। नशा हो गे त हमरो चैनल ला थोड़ा लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर दिया। कर दिया। सब्सक्राइब करे ता। अरे भाई।